Hi friends, it's me, James Rao. So today morning I would like to encourage yourself. तो आज मैं तो इनके परमेश्वर के वचन के द्वारा कुछ उत्साहित करे चाहना। तो हमार जीवन में ऐसा बहुत सारे समय में बहुत ऐसा परेशानी आ जाएला, बहुत ऐसा सिचुएशन समय आवेल, जेकर द्वारा हम अपने आप में दुर्बल महसूस करेला, वीक महसूस, कमजोरी महसूस करेला, हम एक हारा हुआ व्यक्ति कर जैसे महसूस करेला। प्रियो, हमारे जीवन में जब प्रॉब्लम आवेला, हम इनके बहुत कठिन लागेला, बहुत कठिन समय लागेल कि हम इनके ऊपर स्थिति से पार होए के लिए। मगर मोय आज तो इनके ओहे परिस्थिति से पार होए कर कुछ बातों के कहे के चाहोना, कुछ बाइबल वर्स कर द्वारा मैं तो इनके उत्साहित करे के चाहना। प्रियो, हो सकल आज तोर जीवन में प्रॉब्लम हवे आहे, हो सकल आज तोर जीवन में ऐसा बहुत बड़का परेशानी कठिन आहे, मगर आज परमेश्वर के वचन के द्वारा मैं तो इनके उत्साहित करे के चाहना और मैं विश्वास करो ना कि तोहिन आज तोहर प्रॉब्लम से निकलवा। काले कि परमेश्वर के वचन बताला पहला पतरस 5 कर 7 में। अब अगर तोहिन थिन बाइबल आयल, बाइबल के खोला, परमेश्वर का वचन जब पवित्र आत्मा के द्वारा लिखल जाए, परमेश्वर का वचन का कहला? पहला पतरस 5 कर 7 में इस प्रकार से लिखोला है। अगर तोहिन थिन बाइबल है तो तोहिन बाइबल के खोले सकोला। पहला पतरस 5 का 7 में इस प्रकार से कहला, "अपनी सारी चिंता उसी पर डाल दो, क्योंकि उसको तुम्हारा ध्यान है।" प्रिय, परमेश्वर के वचन आज तो इनके कहते, अगर तोर कोनो चिंता, अगर तोर सारे चिंता के परमेश्वर में डालबे होले, तोर हर एक परेशानी दूर हो सकेला। परमेश्वर के वचन कहला, तोर ध्यान रखेला। और परमेश्वर के वचन भजन संहिता 34 का 17 में कहला कि अगर धर्मी व्यक्ति कांदी दुहाई देवी, तो परमेश्वर उ धर्मी व्यक्ति का सुनी। काले सुनी? काले के परमेश्वर कर निज प्रजा है किसके के वचन कहला। अगर तोहर जीवन में आइज प्रॉब्लम है और तो एक कांदो तोर प्रॉब्लम कर वजह से परमेश्वर कर ओर होले, परमेश्वर कर वचन कहला, तोर कांदे के परमेश्वर सुनोते और तोर कांदे के व्यर्थ नहीं जे। मोर प्रियो, परमेश्वर कर वचन कहला, परमेश्वर आज तोर सुनोते और तोर हर एक प्रॉब्लम से तो के परमेश्वर दूर करी। और परमेश्वर को वचन कहला, अब हमें 110 में देखो, 110 यानी कि निर्गमन कर किताब में देखो। अब निर्गमन कर किताब में का कहला, परमेश्वर को वचन में का लिखोला है सके देखो। अब निर्गमन कर किताब में देखो हमें। अगर तो इन बाइबल है तो इन बाइबल खोले सकोला। निर्गमन 14 कर 14 में देखो का कहला परमेश्वर को वचन। निर्गमन 14 कर 14 में कहला, "यहोवा आप ही है तुम्हारे लिए लड़ेगा, उस इसलिए तुम चुपचाप रहो।" प्रियो, तोर प्रॉब्लम कर लेकिन परमेश्वर आज लड़े चाहेला और लड़ी और लड़ते रही। का लेकिन तोय परमेश्वर का बनाल हुआ एक व्यक्ति है कि तोर हृदय परमेश्वर का मंदिर है के और परमेश्वर तोर लेकिन लड़ी आइज और लड़े चाहेला तोर प्रॉब्लम का लेकिन। काले कि परमेश्वर सच्चा है के और वो नहीं चाहे कि तो दुख दुख से गुजरबे। परमेश्वर, प्रियो, इस संसार में है तो के दुख देख ले नहीं, तो के कठिन में रखे के लिए नहीं, तो के प्रॉब्लम देख ले नहीं, मगर तो के खुशियाँ देख ले, तो के हर एक बंधन से आज़ादी करे के ले, तो के हर एक दुख तकलीफ से, तो के पाप से छुटकारा देख ले, तो के तोर बीमार से चंगाई देख ले, तो के तोर फैमिली से मिलाए के ले, तो के तोर दुश्मन के प्यार करे के ले, तो के जे श्राप देला से के आशीष देख सिखाए के लिए परमेश्वर इस संसार में आ। और वही परमेश्वर आज तोर के कहेला, अगर तोर जीवन में कोनो प्रॉब्लम है तो प्रॉब्लम के मोर में सब, काले कि मोय तोर ध्यान राखन के कहल। प्रिय, मैं आज तोर से रिक्वेस्ट करो तो अगर तोर जीवन में आज कोनो प्रॉब्लम है, कोनो समस्या है, परमेश्वर कर वचन कर अनुसार आज तो अगर परमेश्वर कर हाथों में सौंपते तोर प्रॉब्लम के, प्रियो, तोर प्रॉब्लम तोर जीवन से दूर हटी। काले कि परमेश्वर सच्चा है के और उ वचन के हेला कि मोय जगत कर अंत तक तोर साथ रहबो के, ना तो के कभी त्यागी, ना छोड़ी। प्रियो, जब दाऊद प्रॉब्लम में रहे, दाऊद दुहाई दिलक परमेश्वर के और दाऊद कर परमेश्वर दाऊद कर दुहाई दे के सुनलक। तो का आज तोर जीवन कर दुहाई के नहीं सुनी? प्रियो, जैसे एक चुंगी लेवे व्यक्ति के जीवन के पलटाए देला, का तोर प्रॉब्लम के परमेश्वर पलटाए नहीं सकी? का तोर प्रॉब्लम के परमेश्वर दूर हटाए नहीं सकी? प्रियो, परमेश्वर कर अगर परमेश्वर कर ऊपरे अगर तोर विश्वास है, तोर प्रॉब्लम के मोय कहो तो तोर प्रॉब्लम के परमेश्वर कर हाथ में सब, परमेश्वर तोर प्रॉब्लम के दूर हटे। और साथ ही साथ और एक वचन के एक चाहो ना मोय ई लास्ट वर्ष के। तो प्रियो, अगर तो थिन अगर इस समय बाइबल है तो इन वचन के खोले सकोला। व्यवस्था विवरण 3 कर 22 में परमेश्वर का वचन का कहला सके देखो। व्यवस्था विवरण। व्यवस्था विवरण 3 कर 22 में का लिखे परमेश्वर का वचन से कि हम देखो। 3 कर 22 में इस प्रकार से लिखे परमेश्वर का वचन, "उनसे ना डरना, क्योंकि जो तुम्हारे ओर से लड़ने वाला है, वे तुम्हारा परमेश्वर यहोवा है।" प्रियो, तो तोर प्रॉब्लम से ना डराओ, तो तोर समस्या से ना डराओ, तो तोर दुश्मन से ना डराओ, काले कि तोर ओर से लड़े कला सच्चा परमेश्वर है के, सच्चा खुदावंद है के, जे तोर पाप कर लेकिन अपन पवित्र लहू के बहालक, जे तोर पाप कर लेकिन अपने आप के कलबरी क्रूस में बलिदान दिलक, जे तोर लेकिन स्वर्ग छोड़ के इस संसार में आवे सकलक। प्रियो, तो तोर प्रॉब्लम से ना डराओ, काले कि ओहे परमेश्वर आइस तो के कहते, तो उकर से ना डराओ, तो उकर से ना घबराओ, तो ऊ पीछे ना हट। प्रियो, काले कि तोर लेकिन परमेश्वर लाड़े कला है के, तोर ओर से लाड़े कला, तोर बेटल की जितवाए कला परमेश्वर है कि। मोर प्रियो, प्रियो, परमेश्वर सच्चा है के और परमेश्वर दया करे कला परमेश्वर है के, सच्चा परमेश्वर है के। प्रियो, तोर जीवन में अगर आज कोनो प्रॉब्लम आहे बोले तो पीछे ना हट। एक मजबूत खूटी कर जैसे तो मजबूत हो। परमेश्वर का वचन कहेला, आइजाया 41 वर्स 10 में कहेला, "मत डर, क्योंकि मैं तेरे संग हूँ। इधर उधर मत तक, क्योंकि मैं तेरे परमेश्वर हूँ।" प्रियो, अगर तोर जीवन में डर आहे तोर प्रॉब्लम कर वजह से, तो ना डराओ, काले कि परमेश्वर तोर संगे आहे। तोर दाहिना हाथ धर के परमेश्वर तो के चले। प्रियो, मैं विश्वास करूँ, आज कर बाद अगर तोर जीवन में प्रॉब्लम आई तो नहीं घबराबे। आज कर बाद अगर तोर जीवन में कोनो समस्या आई तो परमेश्वर का हाथ में तोर प्रॉब्लम के सबे इके मैं विश्वास करे चाहूँ और यह कही के मैं तुमको उत्साहित करे चाहूँ। अगर तोहर जीवन में आज भी कोनो प्रॉब्लम आहे, हो सकल तोहर जीवन में पैसा कौड़ी का प्रॉब्लम, हो सकल तोहर जीवन में स्टडी का प्रॉब्लम, हो सकल तोर समस्या है, हो सकल तोर माता पिता तोर से दूर चल जाहन, हो सकल तोर पैसा कौड़ी का, हो सकल तोर शादी ब्याह कर, हो सकल ऐसा जो कुछ भी प्रॉब्लम आहे। प्रियो, हो सकल तो एक अच्छा व्यक्ति बने के चाहिसला, हो सकल तोर मतवाला बन के छोड़े के चाहिसला, हो सकल तो एक अच्छा डहार में चले के चाहिसला। प्रियो, परमेश्वर के हाथ में सौंप तो रिक्वेस्ट के। परमेश्वर से प्रार्थना कर, परमेश्वर कर ऊपर विश्वास रख। मैं विश्वास करूँ प्रियो, परमेश्वर के वचन जे कहलाक और ऊ वचन पूरा होवी। तो मैं तो इनके एक एक उत्साहित करे के चाहूँ, तोहर जीवन में जो कुछ भी प्रॉब्लम आई तो इन एक मजबूत खूटी कर तरह, एक मजबूत योत बन के, एक मजबूत परमेश्वर का बेटा बन के तो इन दिखावा, तोहर हरेक समस्या परमेश्वर, हर एक प्रॉब्लम परमेश्वर तोर से दूर करी। काले कि तो एक अगर धार्मिक व्यक्ति है कि परमेश्वर तोर रोए के, तोर प्रार्थना करे के सुनी। और इतने की कीमत तो इनके इन करे के चाहो ना और मैं विश्वास करूँ, ये वचन तो इनके आशीष मिलो। इतने की सबको के जय मसीह। Thank you and God bless you abundantly.